ममहर छपरा जिला में हनुमान जी के नाना रहले गौतम ऋषि, नानी रहली अहिल्या, मामा रहले सतानंद जी जे राजा जनक के कुल पुरोहित बन रहले। भिखारी ठाकुर जी हाय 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 तो गायत्री बाबा गौले रहले, उहे है जौन गौले है तब ने के गायत्री बाबा बदल के गौले रहले। जाय दो जौन में ही के बाद सुरेश बाबा कहने हो तो में ही छापरा जिला हो, दोसर कौनो जिला के कहता नहीं। हम जिलावादी ना करिला, कौनो जिला के गाय गई है नो आ जब एगो छपरहिया ढुके तो अलगा कह दी कि देखो हई हमर छपरा हल्लौ कहता। ए मास्टर जी कठवा का पुतारी सा रगवा से उतरी पुतरी तोह के लेके ना कठवा का पुतारी सा रगवा से उतरी पुतरी तोह के लेके ना हनुमान जी के एक लाइन में कह दिया हनुमान जी और बारे में देखले नहीं खी सुनले बानी पढ़ले बानी का ए मास्टर जी सहजाती जा जावा के देवता रंग बजावा पपी लाले धाजावा भक्त हनुमान जी से कहले के बाबा बालापन में काम रौरा कोई नहीं हो चरण के बालापन में काम रौरा कोई नहीं हो चरण के शुरू जाकर लीला ली बाबा लाले फल समझ के बाबा सतानंद के भाजवा राऊ खास ममहर छपरा जिला में हनुमान जी के नाना रहले गौतम ऋषि, नानी रहली अहिल्या, मामा रहले सतानंद जी जे राजा जनक के कुल पुरोहित बन रहले। सतानंद के भाजवा राऊ होई कब आगा जावा कपी लाले धाजवा पर
लाले धन सुदर्शन भैया रो ध्यान दे, रामाशंकर भाई रो ध्यान दे। भिखारी ठाकुर के गीत जब होखे नु मदन भैया, वरुण भैया, विनोद भैया जब चौगुन लागे तो लास्ट में कौनो गीत ना बोला, एक ही शब्द सब गीतिया में लागे। जानता नहीं कौन मास्टर? सीताराम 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 राम जी लगोई है बेरा पार रे सुगाना। राम जी लगोई है मेरा पार रे सुगानावा। सीताराम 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 राम जी लगोई है मेरा, राम जी लगोई है मेरा, राम जी लगोई है मेरा पार रे सुगाना। नियमानुसार 11 बजे चालू भरल 11:35 हो गइल बा।